কালী পুজো উপলক্ষে আমার একটি ছোট্ট নিবেদন। মাতৃবন্দনা। দেবী প্রপন্নাতি হরি প্রসীদ প্রসীদ মাতু জগতোऽভিলক্ষ্য প্রসীদ বিশ্বেশ্বরি পাহি বিশ্বং ত্বমেশ্বরি দেবী চরাচরস্য আধারভূতা জগদস্তমেকায় মহেশ্বরূপেণ यतः स्थिता औपं स्वरूपया तैतत्कायते कृत्स्नमम्याबीजे त्वं वैष्णवी शक्ति रणन्तविद्या विश्वस्वबीजं परमार्षि माया सम्मोहितं देवी समस्तमेतत् त्वं वै प्रशन्या विमुक्तिहेतु विद्या समस्तापो देवी भेदा स्त्रियो समस्ता शकला जगत्सु तदैकदा तत्त्वितं वयेतं काते स्तुतितं वपरा